हेलो, राम राम भी सारे छोटे बड्डे ने। और भी ठाकरान व्लॉग्स में आपका स्वागत है भाई। मैं आपके अपने संतोष ठाकरान। और आज होगी भाई 21 तारीख। ये 25 तक मेरे ख्याल में हो जाएंगी छुट्टी बालका की, 1.5 महीने की। पहले तो 1.5 महीने की कहा करते, तो महीने की ही हुआ है मुश्किल था। पहला होया करती 40-45 दिन की, तो 1.5 महीना हो जाया करता। और इब तो ये एक महीने की मुश्किल तो, पर गर्मी का, इतनी भुंडी गर्मी है, गर्मी का वो देखते हुए मेरे ख्याल में तड़के वड़के तो छुट्टी कर देंगे बालका की शायद, मन्ने तो लगे है। इतनी गर्मी पड़न लग रही है बहुत घणी। और तो ये ना छुट्टी हुई है, तो मेरे एक बात याद आ गई, कोई तो शिमला घूमण जागा, कोई मंसूरी घूमण जागा, कोई कित्ता घूमण जागा। और है ना, कोई हरिद्वार नहाण जाएंगे, कोई कित्ता, कोई कित्ता, कोई अपने मामा का जागा। और एक म्हारे टाइम पर छुट्टी होया करती। आजकल तो बालक ना समर वेकेशन मनाने जा कित्ता बाहर, शिमला मंसूरी पे ना कित कित। और जब मान लो कोई ना लेके गया ना किसी के घर के, किसी की, आजकल तो बहू भी बोला बच्चों की छुट्टी होगी, चलो समर वेकेशन मनाने चलांगे कित्ता बाहर, 2 दिन 4 दिन ते मनाने चले जा। और जब ना जाते ना कित्ता घूमण तो है ना, अपनी बेइज्जती सी समझा, अपने सोचेंगे ये तो कित्ता जाते को इतना कमावा है और बालका ने कित्ता ना हंडा के ल्याते। और ये खामखा ना गर्मी में दुखी होना है, मगर आप अपने सब की समझ है भाई, कोई किसी के हाथ पर चल रहे हैं वो जाओ भाई, म्हारे तो कित्ता जाया नहीं जाता। और एक देख म्हारा टाइम था, छुट्टी होती, एक मामा के सिवा कित्ता नहीं लेके जाया करते। एक मामा के खंदा देती माँ, 10-5 दिन तई जाती, जब माँ डटती तो ठीक से, ना डटती तो माँ छोड़ के आ जाती, फिर मामा छोड़न आमते। सारे गर्मियाँ ना बस्सा में, तो गाड़ी से घर गला पलाती, इतनी गाड़ी ना हुआ करती। बस्सा में ना, छुट्टियां में ना, एक लुगाई होती, चार पांच बालक होते गला। अब क्योंकि मैं उसके होते, कि मैं भतीजा भतीजी होते, और कोई मामा होता, कोई छोड़ के आवा से किसी के बालक ने, किसी के बालक ने लेके आवा से। भाई बस्सा में ना, आदमी कम अर बालक घणे दिखा करते 1.5 महीने की छुट्टियां। क्यों उरे ना परे ना बालक भी छुट्टियां में हो ही रहा करते। और फिर छुट्टियां में ना वो झोला होता स्कूल का बैग, यानी कि बस्ता, उन ठाए ठाए हांडते, कापी किताब आधे रे मेरे बाप भारत ने को तो उड़े जाकर काम कर लियो अपना। और फिर उड़ा काम मामा के जाए पाछा काम अगर खेलण का लगे रहते, फिर उड़े तो ठा के ल्यामते उल्टा अपने झोले ने और आकर घर आकर डटते। फिर वो घर भी काम ना होता, पूरी छुट्टी चली जाया करती, वो काम पूरा नहीं होया करता। हम सोचते, और इतने तो सुलेख दिया करते मास्टर लिखण दाई, 50 सुलेख लिख लाइयो, 40 सुलेख लिख लाइयो, 40 हिंदी के, 40 इंग्लिश के, 25 ताई पहाड़े लिख लाइयो, बहुत घणा काम दिया करते मास्टर। आके मास्टर ने देते बालक गर्मी में नहाण के, पर बालक कौन करण के थे। और आजकल तो उसे ना जाएंगे घूमण के, तो हमने तो गर्मी ज़्यादा, चलो बच्चा ने घुमा लिया। माँ तो गर्मी ज़्यादा होती तो बालका ने गंजे करा दिया करते, गंजे करा, गर्मी घणी है। ठीक, म्हारा तो यो होया करता, आजकल तो बहुत घणा है। और छोरियां ने और कौन जो गरीब भैया हम छठी सातवीं में हो गए थे, जब तो मामा के भी ना जान दिया करते घर के, न्यू कहा करते पड़ी रुआड़ के जाओगे, अपना बालक अपने घर आए ठीक से, कितने नहीं जान दिया करते हमारे घर के, इसे घर के थे। और बुआ तुम्हारी कदे लेके ही ना जाया करती, मामा के खंदाया करते। और फिर छठी सातवीं में हो गए ना, फिर मामा के गाने बंद करते, हम न्यू करते ना, पापा, जा लेण दे ने, तने वो तो पड़े रहो अपने घर आए, अपने घर आए ठीक से, घणे ना हंड्या करें। और कदे न्यू कह देते ना, पापा फलाना का बालक से ना शिमला घूमण गए हैं, तने बता डट जाओ थोड़े दिन, कर लियो शांति, ब्याह पाछा मेरे लेखा कित्ता हांडी हो, ठीक हो, बटे उन्हें गैल ली कने, इतना डा पड़ी रहो, कोना जाना कित्ता घूमण घामण। देखे ना, ब्याह पाछा जाइयो जित जाना से। ए बेबे, हमने सोचा करते ब्याह होगा ना जब घूमांगे खूब बटेऊ की गैल्या। अरे न्यू सोचते ब्याह ना कद ब्याह होगा, कद ब्याह होगा, आओ ताकि हम भी घूम आवा, दुनिया घूमण जा से। और फिर वह ब्याह भी हो गए, बटेऊ का चले गए, सासू का चले गए, उनने तो फिर इसे घुमा दिए। हाँ। और फिर इतना न्यू है, देवर ननद ब्याह गए, इतने म्हारे बालक पढ़न लाग गए, म्हारे बालक हो गए पढ़न जोगे, स्कूल में जान जोगे, फिर हम अपनी जिम्मेदारियां में घिर गए। और कोई भी बड्डा हो, उसका यो ही होया, अगर इतना छोटे भाण भाई ब्याह जाना, इतना उसके अपने बालक बरोबर के होने ना हो जा, उनके अपने बालक की इतनी जिम्मेदारी आ जा सर पे, फिर कितना घूमण जाया जाता, फिर तो नहीं हो जाए, क्योंकि ये बालक पढ़ ले, लिख ले। क्यों बड्डा जो छोरा हो है, वो इतने माँ बापू के छोटे बालक नहीं ब्याहे जाते ना, यानी कि भाण भाई ना ब्याहे जाते। इतना वो अपने तो कोई कमाई करता ही नहीं, इतने तो वो अपने घर में न्यू कमाई जा कि भाई बाबू का जोटा लागेगा, बाबू के बरोबर मैं काम करूँगा, तो ये भाण भाई ब्याहे जाएंगे, बाबू के लिया खेत कमाना या और कोई है नौकरी है, कुछ भी हो, माँ बाबू का लग लगा रहा, वो माँ बाबू का ही कमावा इतना। वो अपने बालका ना देखता इतना, कोई भी बड्डा भाई हो जाए, ठीक है। ये उसके बालक तो बस उस कुणबे में न्यू गधड़ मधड़ पले जा है। वा लुगाई भी न्यू सोचे जा, कोई बात ना, म्हारा अपना ही कुणबा है, म्हारा अपना ही काम है, म्हारी भाई जिम्मेदारी है, हम में हाँ सब कुछ। वा ना बड्डी बहू भी उस घर ने ना कति अपना ही सत्रिया लगा ले, जनो तो यो तो सदा तेरा ही सत्रिया रहना है। उन्हें न्यू ना बेरा होता कि एक दिन पाछे पे भी लात लागनी हाड़ी, तो ना छोरे ने बेरा होता, ना बहू ने बेरा होता। ठीक है, तो फिर वे अपने न पालन लागे रहे, फिर अपने पालन जोगे हो गए। जब सासू के सारे बालक ब्याह दिए सासू ससुरे के, इतने म्हारे बालका के इतने काम, इतनी जिम्मेदारी होगी। और म्हारी के चाहे बड्डा कोई भी हो, सब का यो रासा है। इतना सासू अपने भाण भाई ब्याहे जा ना, इतना अपने बालका की जिम्मेदारी हो जा है पूरी खड़ी सर पे। फिर कित के घूमे जा है, फिर तो न्यू हो जा। इन्हें क्यों उम्र का भी न्यू हो जा है, अक भाई जो उम्र का सही कमाण का तन तो है, वो तो साझे में लकड़ लकड़ा लिया, और फिर तो पाछे तो बाजा लूजी रह जा है, बाज बाज कई बालका का कर लिया, क्योंकि बड्डा कोई एक आधा ही मन्ने तो इसा लागता होगा कि जिसने सब कुछ मिल जा है। और ना है, और मन्ने तो लागता नहीं भाई कोई एक आधा बड्डा इसा होगा जिसने मेरे ख्याल में हक मिल जाता होगा ढंग तै। ना तो बड्डा ने तो कोई जिम्मेदारी मिल है और ना मिलता उनने कुछ। ठीक है, और अंत में ना जब सारे काम तै जिम्मेदारियां तै निमट जाए ना, जब उनने तो बुराई का टोकरा तो के जल्ला ही भरया मिल है पूरा बड्डा ने। ठीक से, एक आधा ऐसा बड्डा होगा जिसने भाई अच्छाई मिलती होगी ना, तो तकरीबन बड्डा ने तो कति जल्ला ही मिलना है। छोटा न्यू कहेगा हम लूट के खा लिए, दुरानी जिठानी ने न्यू कहेगी तन्ने हम लूट के खा लिए, मेरे तै पहले तन्ने सारा घर लूट के खा लिया। तकरीबन जिठानी आने आए बात सुनने मिला, उन्हें न्यू नहीं बेरा। अब जिठानी का तो मोटी मोटी सारी जवानी है, ये घर में चली गई, काम धंधे ने ये भी न्यारे हुए हैं, ये तो ये और न्यारा बड्डा भी नहीं होता, न्यारा भी छोटा के ताने तनके ते ज़्यादातर वो है। ठीक से। और मगर यो है कि हाँ, बस बड्डी बहू का नाम इसा लकड़ जा है कि इसने यो कर दिया, हमारे घर में इसने कर दिया, उसके काम धंधा कोई नहीं देखता। अगर वह अपने, जब तक वह सुनती रहे, सहन करती रहे सबके में, सबकी सुनती रहे, इतने बड्डी सबके लिए अच्छी है। जिस दिन बड्डी छोटी ने देख के न्यू बेरा पड़ जाए ना, बहुआ के के है को, बहुआ ने किस तरह रहना पड़े है, किस तरह रहना चाहिए। जब उसने छोटी ने देख के यह चीज़ लग है ना कि बहू तो न्यू होनी चाहिए, न्यू रहनी चाहिए, और वह एक अपने हक के लिए एक बार भी बोल जा, तो न्यू सोच ले, फिर तो घर के पाड़ते वाड़े हो जाए। तन्ने, तू तो मतलब पूरी उम्र न्यू दबती रहे, तन्ने बोलने का कोई अधिकार नहीं। मगर वा कद तक चुप रहेगी? वा इतने तो चुप रहेगी ना, इतने वे ना ब्याहे जाते सारे। फिर वा ब्याहे पाछे फिर वा कद तक जिम्मेवार, उसके भी तो अपने बालक हैं। वह फिर न्यारे न्यूरे हो जा, हाँ, फिर कित की घुमाई है। फिर तो भैया अपने भाज के न्यू लग जा कि मैं ये बालका ने क्यूकर ना क्यूकर पढ़ा द्यां, लिखा द्यां, कामयाब कर द्यां। बड्डा छोरा और बड्डे बहू की तो आधी जिंदगी न्यू लिकड़ जाए। कित की घुमाई हो। फिर बालक बड्डे हो जा, हाँ, बालक पढ़ने लग जा, स्कूल कॉलेज में हो जा, फिर वे बड्डा की इसी हो जा, उनने कितना फिर है ना, वो बड्डा का कितना घूमण जाण ना मन ना करता, बस उनका तो न्यू हो जा, पड़े रहने दें, ठीक से बालक से हो जाएंगे, हमारे बालक घूम आओगे जित घूमण जाना हो। फिर उनके भीतर तो ना चार सौ वहाँ सब लिकड़ ले, सब खत्म हो ले, उनका तो फिर ये हो जा, अपनी जिम्मेदारी पूरी करो। और ठीक है, अपने भाई बालका ने, जो हमने कुछ नहीं मिला, हम अपने बालका ने भी, उनके वह शौक पूरे हम करांगे, भी म्हारे नहीं होने पाए, क्योंकि फिर वह अपने बालका ने उसका लाग जाए, फिर वो अपने कितना नहीं घूमण जाण का और ना कोई उनके मन में रहते, कुछ नहीं होता। तो मैं तो यही बात देखा जाकर, देखो आजकल है ना कोई किसी का वो छोटे का ना बड्डे का ना किसी का नहीं। आजकल तो सब अपने आपा दापा ही हैं, चाहे तो बड्डा छोरा है, चाहे छोटा छोरा है, कोई भी है, चाहे कोई बड्डी बहू, चाहे कोई छोटी बहू, समझौता के साथ कोई नहीं रहते। न्यू कहा करे बहुआ के घर बस्या नहीं करे, बहुआ के घर तो बसाए जाया करे। कदे भी कोई भी बहू अपने आप नहीं बसती, बहुआ ने बसना पड़े है। अब कुछ कह के, कुछ सह के, कुछ समझौता तै और कुछ समझदारी तै, और कुछ अपने लिए, कुछ अपना के लिए, बहुत कुछ समझ के, बहुत कुछ सोच समझ के जब बसने पड़े हैं। तो ये ना है कि जो बहू इतने सालां तै अपने घरां ने बसा रही है, तो उनके साथ कुछ अच्छा था इसलिए वह थी। नहीं, हर बहू अपने घर ने पहले बसाने की सोचा करती। आजकल तो ये सोचते हैं कि आते के साथ सब कुछ हमारा हो जा। पहले की न्यू सोचा करते, एक टाइम की बात है, आज सासू का कल म्हारा ही ना होना है। पहला की बहुआ के ये सोच होया करती, अब कोई बात ना, सासू कितने दिन ताने टुकड़े कर लेगी, कल ना परसों ने कदे ना कदे तो म्हारा ही होना है, इन्हें बुढ़ा होना है सासू ने। और वो सोचते सोचते इतने में खुद बुढ़ी हुई लिया करती, सासू बुढ़ी नहीं होया करती। मगर आज का टाइम ऐसा आ रहा है कि आते के साथ ले जेली करपट मेली, जो भी कुछ है वो सारा म्हारा है, सासू पड़ो कुएं झेरी में। आजकल सासू ननद का भी नहीं रह रहा, ना कोई जिम्मेदारी, सब ने अपनी। आजकल तो वो हो रहा मैं मेरा मियाँ और ना कोई। भाई, इसा ही होया करता पहला तो। फिर है ना, वो बड्डा का कितना घूमण जाण ना मन ना करता, बस उनका तो न्यू हो जा, पड़े रहने दें, ठीक सै, बालक सो जाएंगे, म्हारे बालक घूम आवैंगे जित घूमण जाणा हो। फिर उनके भीतर तै ना चाह, उत्साह सब लिकड़ ले, सब खत्म हो ले उनका। तो फिर ये हो जा, अपनी जिम्मेदारी पूरी करो। और ठीक है, अपने भाई बालकां ने, जो हमने कुछ नहीं मिला, हम अपने बालकां ने वे, उनके वे शौक पूरे हम करांगे, भी म्हारे नहीं होण पाए, क्योंकि फिर वे अपने बालकां ने उसका लाग जा, फिर वो अपने कितना नहीं घूमण जाण का और ना कोई उनके मन में रहते, कुछ नहीं होता। तो मैं तो यही बात देखा जाएगा। देखो, आजकल है ना कोई किसी का वो छोटे का, ना बड्डे का, ना किसी का नहीं। आजकल तो सब अपने आपा दापा ही हैं, चाहे तो बड्डा छोरा, चाहे छोटा छोरा, कोई भी है, चाहे कोई बड्डी बहू, चाहे कोई छोटी बहू, समझौता के साथ कोई नहीं रहते। न्यू कहा करे, बहुआं के घर बस्या नहीं करे, बहुआं के घर तो बसाए जाया करे। कदे भी कोई भी बहू अपने आप नहीं बसती, बहुआं ने बसना पड़े है। अब कुछ कह के, कुछ सह के, कुछ समझौता तै और कुछ समझदारी तै, और कुछ अपने लिए, कुछ अपना के लिए, बहुत कुछ समझ के, बहुत कुछ सोच समझ के जब बसने पड़े हैं। तो ये ना है कि जो बहू इतने सालां तै अपने घरां ने बसा रही है, तो उनके साथ कुछ अच्छा था इसलिए वह थी। नहीं, हर बहू अपने घर ने पहला बसाने की सोचा करती। आजकल तो ये सोचते हैं कि आते के साथ सब कुछ म्हारा हो जा। पहले की न्यू सोचा करती, एक टाइम की बात है, आज सासू का कल म्हारा ही ना होना है। पहला की बहुआं के ये सोच होया करती, अब कोई बात ना, सासू कितने दिन ताने टुकड़े कर लेगी, कल ना परसों ने कदे ना कदे तो म्हारा ही होना है, इन्हें बुढ़ा होना है सासू ने। और वो सोचते सोचते इतना मैं खुद बुढ़ी हुई लिया करती, सासू बुढ़ी नहीं होया करती। मगर आज का टाइम ऐसा आ रहा है कि आते के साथ ले जेली कर पट मेली, जो भी कुछ है वो सारा म्हारा है, सासू पड़ो कुएं झेरी में। आजकल सासू ननद का भी नहीं रह रहा, ना कोई जिम्मेदारी, सब ने अपनी। आजकल तो वो हो रहा मैं मेरा मियाँ और ना कोई। तो भाई ऐसा ही होया करता पहला तो। देखे, बात चाली थी घूमण पे, अक घूमण कौन जागा शिमला मंसूरी, कौन ना जागा, ते बात कड़े चली गई। सच्ची है, लुगाई के भी दिमाग इसी हो। बात चाली थी घूमण जाण पे शिमला मंसूरी पे, कि शिमला मंसूरी कौन जागा घूमण ते, कौन हरिद्वार घूम के आवेगा, कोई कित्ते जागा, कोई कित्ते नहाण जाडे भी कोई, वो के बोला स्विमिंग पूल में, कोई स्विमिंग पूल में जाएंगे बालकां ने लेकर वैकेशन मनाण दे। कोई कित्ते जाएंगे मामा का, तो आजकल बालक एक दो दिन जा, वो मामा, वे मामा भी ना रहे जो पहला मामा हुआ करते, जो एक एक महीने थी। माँ तो तकरीबन बहुत कम जाया करती, माँ तो अपने ना मामा के छोड़ी के ने और अपने घर आ जाया करती, एक या दो दिन डट के अपना तीळ तागा लेके ने, और बालक मामा के पड़े रहते महीना महीना ताई। और वह मामी टिकड़ पाथ पाथ के बेचारी वह लागी रहा करती, सब कहीं इसी हुआ करती। ठीक है, और भाई, ईब तो वह बता के नानी पाती के मामी पाती टिकड़, नरे नरे टिकड़ पुया करते, चूल्हे पर टिकड़ पुया करते, थई की थई। आ क्यों, चार ननद सै, तीन ननद सै, तो चारों तीनों के बालक आ जाया करते। और रहा करते, उनकी भी नहीं ना, कि वह अपने घर बालकां ने पीहर खंदा के वह सुखी थी, उनके उनकी ननद के आया करते, उनका उनकी ननद के आ जाया करते, और तकरीबन है ना बालकां ने आपस में न्यू कर दिया करते, उनने उड़े छोड़ा, उनने आपस में रोला ना माचेगा बालकां का, क्योंकि भाई दो बालक इकट्ठे हो जा बाण के भाई के, तो रोले माच जा। और क्या करे ना, भाणजे भाणजियां तै ना कही जा, फिर वो अपने बालकां के देह ही टूटे। पहला तो बहुत टूटा करती इन बातां बालकां के, जब झगड़ा आता। क्यों ननद के बालक दो चार दिन आते तो वे तो अपने मामा के आमते, कोई भी ननद के चाहे म्हारे जामते चाहे म्हारे आमते। और वे आल करते ना, उनने कुछ ना कहते ना, कहते दो चार दिन डट जाओ, दो चार दिन में करके आल चले जाएंगे। और अपने बालकां का तोड़ देते हड्डा ने, तू तो चुप हो जा, ये तो दो दिन खेल के चले जाएंगे, थारी भी तेरे पाछे देख लेंगे तुमने। हे भगवान, हर किसी का न्यू कोना, एक दो का, सबका ही होया करता। इब तो ना कह कच्चा नहीं रहा, ना तो छुट्टियां करे, ना और ना तो पहले छुट्टियां का साथ रुक्का पड़ा करता, न्यू आंगलियां पे गिणा करते, कद तो छुट्टी पड़ेंगी, कद तो नहीं पड़ेंगी। इब तो छुट्टी छाट्टी कुछ नहीं। पहला तो न्यू चाहो तो बैठे छुट्टियां में, छुट्टियां तो दो तीन दिन पहले लग जाया करते, बालकां तो कलम ने यूं पूछते पूछते, अरे तू कद तक आ मामा का, आए तू कद दिन डट के आओगी, ए मेरा मामा तो छुट्टी होती ही आ लेगा। अरे बालकां ना मामा का बहुत वो होया करता। इतना तो ना अपने बाबू के भी ना करा करते, मामा की करा करते, क्योंकि मामा के दो चार दिन डटते, खूब लाड लडामते। और अपने मामा की इसी शान से, मेरा मामा तो मन्ने लेण आया करे, मेरा मामा होगा गाड़ी लेके हमने लेण, मतलब तो उसकी किसी खुशी होया करती। आजकल बारणे आगे गाड़ी खड़ी है, कोई खुशी नहीं, कोई वो नहीं, है ना। और बुआ की न्यू बाट देखा करते बालक, बुआ आवेगी छुट्टियां में, बुआ आवेगी छुट्टियां में। आजकल बुआ आवे चाहे कोई आवे, कोई वो रंग चा नहीं है। सच्ची बताइए छोरी। बहुत याद आवेंगे तन्ने, बहुत। इब तो किसा अगली माँ के जन्म लेकर ने छुट्टी मनाने जावांगे मेरे के। और छुट्टियां में ना कोई पंखा, कोई कूलर, कहीं की जरूरत नहीं होया करती। छत पे नीचे बिछा लेते दो लड़ और ऊपर गेर लेते गुद्दड़, और ऊपर सारे बालक सो जाते, ना कोई पंखा, ना कोई कूलर, ना कुछ। ए बेबे, राम राम, बहुत घणी गर्मी हो रही है, बाहर बैठी थी चिन्ने में, भीतर जा सूं। राम राम सारिया ने।